घातक हेउछि कप सिरप। WHO स्कानर रे भारत रे प्रस्तुत 4 कप सिरप। गाम्बिया रे 66 शिशु मृत्यु परे आरंभ हेला तनाघना। आफ्रिकीय देश गाम्बिया रे 66 शिशुंक मृत्यु हेबा परे भारतरु रप्तानी होइतिबा कप सिरप एबे विश्व स्वास्थ्य संगठन र स्कानर रे। हरियाणा सोनीपत रे थिबा मेडेन फार्मास्यूटिकल प्रस्तुत करिथिबा प्रोमिथाइजन ओरल सॉल्यूशन, कोफेक्समालिन बेबी कप सिरप, माकफ बेबी कप सिरप, माग्रिप एन कोल्ड सिरप नामरे एई 4टी कप सिरप निरापत्ता ग्यारंटी देबारे असफल होइथिबा कहिछि WHO। गाम्बिया रे एई 4टी कप सिरप चिन्हट होइछि। एई कप सिरप खाई किडनी समस्या रे पड़ी शिशु मृत्युवरण करिथिबा संदेह करा जाउछि। मेडेन फार्मास्यूटिकल भारत रे एई कप सिरप बिक्री करे नाही बोली कहा जाउछि। केते गोटाए सर्टन मात्रा गोटाए प्रोपोर्शन उपरकू जदि जीव ता एक्यूट किडनी इंजुरी करिवो। तेणु एक्यूट किडनी इंजुरी द्वारा शिशु मानक असुविधा होईछि, मृत्युवरण करछि बोली जहाँ प्रिलिमिनारी रिपोर्ट रु जना पड़ुछि एवं सेथिपई से माने इम्प्लिकेट करिसंते डाइएथिलीन ग्लाइकल जोटा कि कप सिरप रे प्रिजर्वेटिव हिसाब रे थाए। तेणु वर्तमान इन्वेस्टिगेशन चलीछि जे सेटा प्रकृत रे रेस्पोंसिबल ना नाही। WHO इनिशियल बा प्रिलिमिनारी रिपोर्ट रे मध्य ता कन्फर्म होय नै, से माने केवल इम्प्लिकेट करिसंती। विश्व स्वास्थ्य संगठन प्राथमिक प्रमाण पाइबा परे भारतीय ड्रग्स कंट्रोलर जनरल ऑफ इंडिया को एई 4टी कप सिरप बाबद रे जणाइथिला। हरियाणा सरकार कर निर्देश क्रमे मेडेन फार्मास्यूटिकल प्रस्तुत करुथबा कप सिरप रो नमूना कोलकाता स्थित सेंट्रल ड्रग्स लैबोरेटरी को पठा जाइछि। एबे नजर पकाइबा काहीकि विवाद रे मेडेन फार्मास्यूटिकल कप सिरप रे रहिछि अधिक परिमाण रो डाइएथिलीन ग्लाइकोल एवं एथिलीन ग्लाइकोल, जहाकु सेवन कले शरीर में विषाक्त प्रक्रिया सृष्टि करिथाय। हार्ट, फुसफुस विशेष करी किडनी उपरे गभीर प्रभाव पड़े। गाम्बिया रे कप सिरप खाइथिबा शिशुंकर किडनी समस्या देखा देथिला। 66 शिशुंकर मृत्यु हेबा परे स्कानर को आसिला कप सिरप। भारत रे आमे मेडेन कंपनी रो एई जो कप सिरप आजिका डेट रे आमे सीनियर पीडियाट्रिशियन हिसाब रे से प्रोडक्ट आमे जानिनु। द्वितीय कथा है आम पाखे सेमती आमे केबे भी से ब्रांड किछि आमे लिखिनु। ता अर्थ एमती गोटे पर्टिकुलर ब्रांड रे किछि गोटे हेइजिबा आर स्थिति आम अनुभूति रे आज पर्यंत नाही, किंतु मनीष मात्र के भूल किछि ना किछि जदि हेई थाए आ ता जोगु जदि सेटा कोरिलेशन हेई थाए ताले वर्तमान पई मो समस्त को कहबी जे पैनिक हेबार आवश्यक नाही। जदि किए भी मेडेन कंपनी रे जदि पाउचंदी कप सिरप ताकू देखंतु आ ताकू निकटस्थ स्वास्थ्य केंद्र किंबा आपण प्रशासन को सेटा खबर दियंतु। जेति कि मिसेबा कथा कप सिरप रे ताटू सेटा अधिका परिमाण रे मिसी जाइछि। तेणु सेटा तो कन्फर्म है कि कही हेबनी। सेटा प्रॉपर इन्वेस्टिगेशन आमर ड्रग्स कंट्रोल जो रेगुलेशन करूछंती सेमाने कले सेटा प्रमाण हो जाय परिवो। किंतु WHO जोटा कहूची सेटा सत प्रमाण करिया पई हेले आपन को आ किछि दिन अपेक्षा करी करी सेरा प्रॉपर इन्वेस्टिगेशन रिपोर्ट आसिया पन्त ताको धैर्य धरिक अपेक्षा करिया उचित। सर्दी काश रोगरू भल हेबा पई कप सिरप खाइथिबा शिशु मृत्यु मुखरे पड़िबा घटना सारा विश्व रे चर्चा सृष्टि करछि। कटकरू शक्तिरंजन बेहरा और भुवनेश्वर देवाशीष सासमल का रिपोर्ट, कनक न्यूज।